डंगरें दी तस्करी रोकने गितै केई संगठन अग्गै आवा करदे न ते पुलिस बी लगातार कार्रवाई करा करदी ऐ। अज्ज बी जिला उधमपुर दे मजालता थाने दे मनवाल इलाके च इक डंगरें कन्नै भरोची दी गड्डी गी फगड़ेआ गेआ ऐ। जानकारी दे मताबक ट्रक ड्राइवर मौके थमां फरार दस्सेआ जा करदा ऐ। एह् जानकारी जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ कि अज्ज जेह्ड़े बडले दी एह् जेह्ड़ी पूरी जेह्ड़ी घटना दस्सी जा करदी ऐ ते ट्रक ड्राइवर जेह्ड़ा मौके थमां फरार जेह्ड़ा दस्सेआ जा करदा ऐ। जां दक्ख जेह्ड़े तुस दिक्खा करदे कि गड्डी च जेह्ड़े डंगर उत्थै लद्दे दे हे ते मकामी लोकें जेह्ड़ा उसगी जेह्ड़ा पकड़ने च जेह्ड़ी कामयाबी हासल कीती ऐ। उत्थुआं दे जेह्ड़े मकामी लोक न साढ़े कन्नै, जेह्ड़े उस मौके उप्पर उत्थै जिसलै डंगरें दी गड्डी पकड़ी गेई, विजय सिंह होर साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न, उत्थुआं दे मनवाल दे रौह्ने आह्ले न, उं'दे थमां जानकारी ज्यादा लैने आं। विजय जी, केह् जानकारी ऐ एह्दे उप्पर? सर, जानकारी एह् ऐ कोई अज्ज कोई 1 बजे दे करीब जेह्ड़ी कानवाई जेह्ड़ी सवेरै छोड़ी ही जी। कश्मीर दी तरफ दा डेली जेह्ड़ी, मतलब, त्रिये दिन जेह्ड़ी कानवाई जेह्ड़ी छोड़ी जंदी ऐ। जी। ते कोई 10 बजे जिस बेल्लै छोड़ी, ओह् कोई 1 बजे दे करीब मनवाल जेह्ड़ी पुलिस दी तरफ दा जेह्ड़ी चैकिंग चला दी ही, मजालता पुलिस दी तरफ दा। जी। जि'यां गै गड्डी जेह्ड़ी एह् पुज्जी इत्थै ते इसने पुलिस गी दिक्खियै जेह्ड़ा एह् ड्राइवर जेह्ड़ा उत्थुआं नस्सी गेआ। और गड्डी जेह्ड़ी एह् बिल्कुल चलदी चलदी छोड़ी गेआ। जी। जेह्दे कन्नै बड़ा बड्डा जेह्ड़ा हादसा जेह्ड़ा होना कोला बची गेआ, क्योंकि त्रै चार गड्डियां हियां उत्थै कन्नै लग्गियां, ओह् सारियां उं'दे कन्नै जाइयै गड्डी बज्जी और गड्डियां जेह्ड़ियां ओह् क्रैक होई गेइयां। अच्छा, किन्ना नुकसान जेह्ड़ा होआ ऐ उत्थै? नुकसान तकरीबन सर, इक छोटी गड्डी ही, इक महिंद्रा ही, कोई अप्रॉक्सीमेटली कोई 50,000 दा नुकसान रक्खी लैओ, लेकिन बड्डा जेह्ड़ा नुकसान होना कोला बची गेआ, क्योंकि उत्थै इक जम्मू कश्मीर बैंक दी जेह्ड़ी शाखा ऐ, जी। उस जगह बिच इक एटीएम ऐ, उत्थै लोकें दा जेह्ड़ा तांता लग्गा रौंह्दा औना जाना ऐ। अच्छा। तो बड़ा बड्डा जेह्ड़ा हादसा जेह्ड़ा ओह् होना कोला बची गेआ, क्योंकि उत्थै मौके उप्पर कोई ऐ हा निं हा। अगर उस बेल्लै मौके उप्पर कोई जवान होंदा, ओह् चलो जी नस्सी जंदा अग्गें पिच्छें, लेकिन कोई बजुर्ग होंदा हा जां बच्चा होंदा, उसने इस गड्डी दे थल्लै आई जाना हा। किन्ने डंगर जेह्ड़े गड्डी थमां कोई पकड़े गे न जेह्ड़े अमूमन? अप्रॉक्सीमेटली डंगर कोई 15-16 डंगर ऐ हे, क्योंकि जिस बेल्लै एह् गड्डियां जेह्ड़ा बज्जियां, जिसलै ओह्दे चार पंज गड्डियां कट्ठियां बज्जियां, अफरा तफरी दा म्हौल होई गेआ। ड्राइवर नस्सी गेआ। जी। फिर लोकें गी शक्क होई गेआ, पुलिस गी शक्क होई गेआ कि वाकई इस गड्डी च कोई दो नंबर दा कम्म जेह्ड़ा चला करदा। विजय जी, अगर गल्ल करचै तां जेह्ड़े बट्टल नाका, मजालता थाना दा जेह्ड़ा बट्टल नाका, उत्थै बी जेह्ड़ी लगातार कार्रवाई जेह्ड़ी कीती जंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन बट्टल बी नाके उप्पर जेह्ड़ियां गड्डियां पकड़दे न, मनवाल बी पकड़दे, किशन, लेकिन जिस बेल्लै बड़ियां ज्यादा गड्डियां छोड़ियां ते इक इक गड्डी दी जेह्ड़ी चैकिंग नेईं होई सकदी। की नेईं होई सकदी? कि उ'नें कुसै उप्पर सब्जी पाई दी होंदी, कुसै किश पाए दा। इस गड्डी ने उप्पर जेह्ड़े भोऽ दे बोरे पाए दे हे। अच्छा। जेह्दे कन्नै कि पुलिस गी जेह्ड़ा चकमा दित्ता कि पुलिस एह् सोचेआ कि एह्दे बिच भोऽ लेआ दे। जी, शुक्रिया जानकारी देने लेई। एह् विजय कुमार होर साढ़े कन्नै जेह्ड़े जुड़े दे हे ते जानकारी जेह्ड़े देआ करदे हे। अज्ज जेह्ड़ी डंगरें दी गड्डी जेह्ड़ी उत्थुआं पकड़ी ऐ, तस्करी जेह्ड़ी कीती जा करदी ही ते जेह्ड़ी पुलिस ने जेह्ड़ा उत्थै नाका लाए दा, चैकिंग दे दौरान जेह्ड़ा पुलिस ने एह् कामयाबी हासल कीती ऐ। अजें के पुलिस गी दिक्खियै जेह्ड़ा ट्रक दा ड्राइवर हा, ओह् जेह्ड़ा ट्रक गी चलदा छुड़ियै मौके थमां जेह्ड़ा फरार होई गेआ ते इस्सै दौरान जेह्ड़ा नुकसान बी जेह्ड़ा ओह् ऐ, दो त्रै गड्डियें गी जेह्ड़ा एह् ट्रक जेह्ड़े अपनी चपेट च लेई लैता ते तकरीबन जेह्ड़ा उत्थै 50,000 दा जेह्ड़ा नुकसान बी जेह्ड़ा दस्सेआ जा करदा ऐ।